लागे रांधे हस वो, बड़ा मामा। चोवा भाई, ए चोवा। ओ तो नइ हे, चाउर झोंकाय बर गे हे। चाउर झोंकाय बर गे हे? वइसे तैं कोन हरस? मैं ओकर सारी हरंव। अच्छा, वइसे तोर घर का साग हे? हमर घर बोहार भाजी ताय, मैं खुद बनाय हंव। त दे ना एक कटोरी। हव। रुको जरा, सबर करो। वाह, क्या मुस्कुराहट है। चोवा। यही नहीं, अभी और सुनिए। हमर घर के साग अच्छा नइ बने, तोर घर के साग दे ना। लात हंव आई। तोरे अगोरा म बेरा पहा गे वो। ए हे, रहा नहीं जाता। लगथे हम दूनों झन ला एक दूसरे से मया होगे, तभे तो ये टूरा ह घेरी बेरी साग मांगे बर आथे। ये पगला, अरे पगला रे पगला रे पगला, नहीं जानिस। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? ये ले मछरी साग, तोर लिए स्पेशल बनाए हंव। Thank you. का होगे मोला, का जादू डारे, ए फुलकुंवर वो। आज अपन दिल के बात एला बोल देथंव। आज पहली बार दिल की बात की। लेकिन एक सेकंड। ए देख बेबी, मैं तोर लिए अपन हाथ से मछली साग बना के लाय हंव। तीन चार दिन होगे, तोर लिए रंग रंग के सब्जी बनात हंव। मैं तोर से अब्बड़ प्यार करत हंव जी। एक घांव शादी के लिए हाँ बोल दे। शादी से पहिली मैं तोला अतना अच्छा अच्छा सब्जी बना के खवा सकत हंव। सोच, शादी के बाद तोर लिए कितना मस्त मस्त सब्जी बना के खवाहूं। कैसेट पलट गे का रे? हट बे! नान नान लइका मन बिगड़ गे, कोई बोलइया घलोक नहीं।